हमरे बारी। पहाड़ देखाओं? वो देख पहाड़, जा पहाड़ में कूद जा। अब वो डटा रे। देखो। अपनो मुंह ला ले आ। जरा आंख नहीं दिखता क्या? संगवारी हो, हमन ह खा पी के खेत डहर आए हवन गन्ना चूहे ला। खाना खाए बाद भूख लगिस हवय थोरकन, पेट भर खा लेन कहिके। बड़े खाए पिए खानदान की लगती है। त गन्ना कैसे चूहथे नहीं जानत होहू, त वह दे चार पांच झन बैठ के चूहत हवय, देखव। चलो मैं आप मन ला पास से देखावत हवं। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। गन्ना चूहे ल सीखबो संगवारी हो, एकरे मन से मस्त चूहत हवय। हम तुम्हें पहचानते हैं, तुम कब खाते हो, कब पीते हो। चूहा चूहा, पेट भर चूहा, कोन रोकत तुमला? अरे ज्यादा मत बोलो, तुम दोनों का लाइफ। ए देखा संगवारी हो, बेचारा बेंदरा मन ओती बर गिस हवय, त हाँ फेर मारे ल आवत हे, अइसे के दौड़ी ले भाग गे। अउ एक बेंदरा ह चुप कन बैठ के मस्त पैरा ह, पूरा पैरा के बीच म गन्ना चूहत हे। देख तो कैसे कूदत हे। ए देखव गाइस, पूरा धान ह कटा गे हे, खेत म पड़े हे पैरा मन ह, अउ अब देख खरही गंजाए हवय पैरा के खेते म। अउ आज हमर पूरा दल आए हवन, हमन ह घूमे ला। ए तीनों झन के, तीनों झन असली दल ए हमर। जिहाँ भी जाथन पीछे पीछे लंगुरवा का पीछे पीछे, एमन हमर पीछे नहीं छोड़ा। चलो। वाओ। हमर बकरी मन चरे ला आए। आई, आई। बकरी मन अगवा गए। ये क्या हो गया? बाबू। ए, चलो, आज मैं तुमन ला मस्त बोइर खवात हवं, है ना? बोइर के पेड़ इही डहर देखे रहे हंव रे, कति बर हे दिखत नहीं। अरे ना बोइर, एकदम फरे हवे। उहर बोइर देखा तो मजा आ गए। मेरे को कड़ू नहीं लगत हे बोइर हा, खट्टा मीठा हे। रुक जा, तुहू मन ला देवत हवं, हैं? सही से अच्छा भी हा। खाते रहोगे या फिर दोगी? अरे देवत तो हंव, सबर रखबे, महू हा तुमन ला बोइर देत हवं, चिखन दुहू महू ला। ए ले, खावा। ए देखो कतना सारा बोइर, हमर बोइर ला देख के काला काला लालच आवत हे। कमेंट करके जरूर बताहू, कौन कौन बोइर खा डरे हो संगवारी हो, बताहा जरूर। मोला तो बहुत अच्छा लगत हवय, बहुत दिन के मैं बोइर खोजत रहेंव, फाइनली आज मोला बोइर मिल गए। हम लोग भी करते हैं बोइर। कहाँ? आते हैं, रुको। हम तुम लोग को सबक सिखाते हैं। क्या सबक सिखाएगा तू? हमसे बचकर रहना। नहीं जानता हम कौन है? मालिक है, मालिक। ए दादा। गाड़ी समझता है क्या? इधर पब्लिक में शोर नहीं करने का रे। टोर लन मालिक। नहीं तोड़ना है। तुहर बोइर ला टोर लन मालिक। नहीं। भागा। यही मालिक है। मजा आ गया इसे। भागो। हम लोग का बोइर खेत में आके बोइर डाल दो। निकाल। चला, अउ ओती बर देखबो। ए मेर के बहुत सारा तोड़ डरेन, ओती अउ होही ना पेड़ मा, त टोरबो, चलाओ। कतका टाइम हो गए रेंगत रेंगत आवत। अब शाम हो गए घला, ये सूरज ह ढल गे हवय। ए दे कहाँ ल मुरई चुरा लिस, देख दे। रेंगत रेंगत आवत आवत हाथ गोड़ घलो पिरा धरलिस। अब देख चंदा घलो हे, देख दे, ओ दे चंदा घलो हे, चंदा घलो निकल गे, देख तो रे। दबोच दंव का रे। चांद देखा, चांद अउ इंसान के नजर नहीं आवत। गिर गया यार। बहुत देखात हे। क्या हो गया? बाबू। चंदा निकल गए हे, ए देखो, कतना बड़े बड़े मूली हमन ह चोराए हन। आई। हमरे खेत के ना। आओ। दिन रात मेहनत कर कर के तोर बर मूली लगाए हंव खाबे कहिके, तोर बनिहार हंव मैं, समझे? बनहूं बनिहार गोरी तोर खेत के। हाँ, मुरई ल धर के लाए हस, चोराए हंव कहिथस। अपन बारी वो मा अंतर नहीं जानत हे। कुछ चीज नहीं जानत। हमरे बारी। पहाड़ देखाओं? वो देख पहाड़, जा पहाड़ में कूद जा। अब वो डटा रे। देखो, पहाड़, कतका बड़ पहाड़ हे। वही पहाड़ में तो चढ़ावा। हाँ? चढ़ावा वही पहाड़ में मैं तो। चल, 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 चढ़ा। चल, चल, 10 रुपया इनाम दूँ, चल। 10 रुपया, मैं तो 10 रुपया इनाम दूँ, तैं मोला चढ़ा के देखा। चल, चढ़ाऊँ। ओकर बाद तो एरोप्लेन लाय लगही। एरोप्लेन टूट जाही त। अउ तोला चढ़ा चढ़ा हाथ गोड़ टूट जाही त, एरोप्लेन ह टूट जाही, चलही, हाथ गोड़ टूट जाही त। हम मेहनती होत हन, हमन ह अकेला शक्तिमान जैसे ना उड़ के चल देबो। तोला उड़े बर ना हेलीकॉप्टर घलो फेल खा जाही। त सांझ होगे संगवारी हो, अभी घर जात हन। अउ अतना बड़े बड़े मूली कोन कोन देखे हो, कमेंट करके जरूर बताओ। कमेंट करहू जरूर। संझा होगे, अंधियार होगे, आँखी लिबलिबाय ल धरलिस। लिबलिबाय ल धरलिस? तोला नहीं होते? काय होते? खुश हुआ। त हमन ह जावत हन घर, अउ ये दे मूली उखाड़ के लाए हन, सलाद बना के खाबो। ये भगवान, क्या जुल्म है।